आज के बेरा म जिहां लोभ, लालच, ईर्ष्या, द्वेष अउ भ्रष्टाचार म ज्यादातर मनखे मन ह टोंटा के आत ले डूबे हे। दूसर के बारे म सोचे बर एको कनक बेरा नइ हे। अउ उही एक डहर बिन्नी बाई सोनकर जइसे दिलेर महिला, जेन खुद अनपढ़ होके समाज ला सामाजिक बूता सिखाइस अउ अपन साहसिक बूता ले समाज के आगू म एक आदर्श प्रस्तुत करिस। करोड़ों अरबों के मालिक लाख रुपया दान करके घलोक वो आदर्श ला नइ बना सके, जेन आदर्श ला बनाइस हे एक अनपढ़ माईलोगिन, जेन तिपत भोमरा म अउ कड़ाके के जाड़ म अउ भरे बरसात म हाथ म तराजू, मुड़ी म चरिहा बो के संघर्षपूर्ण जिनगी ला पहावत पहावत अपन जिनगी भर के कमाई ला राज्य के सबले बड़े अस्पताल ला धर्मशाला बनाए बर दे दिस। संगवारी हो, हम तो बिन्नी बाई सोनकर जी ला देखे नइ हन, फेर हमर छत्तीसगढ़ के गांव देहात से लेके शहर तक जतका भी महतारी मन ह पसरा लगा के भाजी पाला बेचत हे, ओला हम बिन्नी बाई सोनकर जान के इहां ले पैलगी करत हन। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाम हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हंव छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 28 म। अउ आज जेकर बारे म हमन गोठ करत हन, वो आय हमर छत्तीसगढ़ के नगर माता बिन्नी बाई सोनकर जी। बिन्नी बाई सोनकर जी के जन्म बछर 1927 म रायपुर के सोनकर पारा पुराना बस्ती म एक साधारण से किसान परिवार म होय रिहिस हे। ओकर बाबूजी के नांव रिहिस हे श्री घुटरू सोनकर अउ महतारी के नांव रिहिस हे श्रीमती रामबाई सोनकर। बिन्नी बाई सोनकर जी अपन दाई ददा के एके झन संतान रिहिस अउ दाई ददा के बिकट मया दुलार ले पलिस बढ़िस। ओ बेरा म तीर तार म ओ करा कोनो विद्यालय नइ रिहिस अउ बेटी मन के शिक्षा के प्रति जौन जागरूकता हे, तेकर अभाव रिहिस। तेकर सेती ओकर पढ़ाई के विचार दाई ददा मन के मन में आबे नइ करिस अउ ओला घर के काम बूता सिखाए गिस। खेती किसानी, निंदई कोड़ई, सब्जी बुआई, सब्जी तोड़ई, घर ले बाजार सब्जी लेगना, उहां बाजार म बेचना, इही सब सिखाए गिस। अउ पढ़ई लिखई के उमर म घर के जम्मो काम बूता म निपुण होगे बिन्नी बाई सोनकर जी। रामकुंड, जेला हम अभी समता कॉलोनी के नाव ले जानथन, ओकर घर ले लगभग 3 किलोमीटर दूरिहा रिहिस अउ रोज के अपन दाई ददा बर भात बासी पहुंचाए बर जावय। ओकर बिहाव भांठा गांव के आंधू सोनकर जी ले होइस अउ बिहाव के 2 बछर बाद ओकर एक झन बेटी होइस, जेकर नाव ओहा फागन रखिस। बाद में आंधू सोनकर ओकर पति ह कुसंगति म पड़ गे। जुआ, शराब अउ बिन्नी बाई सोनकर जी के समझाए के बाद ओला मारपीट घलो करय अउ ये ओकर बर एकदम आम बात होगे। परिवार के इज्जत अउ बेटी के भविष्य ला सोच के बिन्नी बाई सोनकर जी ह सबो चीज ला सहत रहय। बाद में ओकर बेटी फागन ह जब बिहाव करे के लइक हो गिस, तब बिन्नी बाई सोनकर ह अपन दाई ददा के मदद ले रामकुंड के निवासी बसंत ले अपन बेटी के बिहाव करवाइस। बिन्नी बाई सोनकर जी अपन बेटी ला ओकर जीवन साथी के संग ला तो धरा दिस, फेर ओकर बाद में बिन्नी बाई सोनकर जी के जिनगी दूबर म दू असाढ़ के पुरतिन हो गिस, जब ओकर पति ह बिकट प्रताड़ना करिस। अउ ये प्रताड़ना ले तंग आके बिन्नी बाई सोनकर जी ह घर ला छोड़ दिस अउ सोनकर समाज के माध्यम ले ओकर ले तलाक ले लिस। अउ तब वो ह अपन दाई ददा मन संग म रहय अउ उंकर खेती बाड़ी के बूता म हाथ बटावय अउ खुद कुआं ले पानी निकाल के सिंचाई करय अउ साग भाजी ला तोड़ के मुड़ म बोह के जवाहर सब्जी बाजार म जावय अउ अपन बाबूजी के पसरा म दुकान लगावय अउ रात कन 8-9 बजे तक लहुट के घर आवय। बिन्नी बाई सोनकर जी अपन दाई ददा के बिकट सेवा करय अउ ओकर मन के जब निधन होइस, तब बिन्नी बाई सोनकर जी एकदम अकेल्ला पड़ गे। बिन्नी बाई सोनकर जी के दाई ददा के देहांत के बाद ओकर जौन जिनगी हे, बिकट व्यस्त भरे हो गिस। बिहनिया ले मुंधियार हो जाय, तभो ले बूता खतम नइ होय। एक दिन बिन्नी बाई सोनकर जी सोचिस कि अतेक बूता काबर, ये सब काकर बर करत हंव? हमर जाय के बाद जौन सगा सोदर हे, ओमन जमीन जायदाद बर आपस म झगड़ा लड़ाई कर लिही। तेकर ले मैं गरीब मन के मदद करहूं, गरीब मन के सहारा बनहूं अउ अपन जिनगी ला सार्वजनिक बना के अपन जिनगी के सरी जमा पूंजी ला जनहित बर न्यौछावर करे के निश्चय करिस। अउ सबले पहिली बिन्नी बाई सोनकर जी रायपुर के लोहार चौक म पुराना बस्ती म शिव मंदिर के निर्माण करिस। घर के पीरा ला उही समझथे जेकर घर नइ हे। दाई ददा के पीरा ला वो समझथे जेकर दाई ददा नइ हे। अउ उही किसम ले नइ पढ़े के जौन पीरा हे ओला उही समझ सकथे जेन एको दिन स्कूल नइ गे हे। अउ तिही पाय के बछर 1987-88 म ओहा कुशालपुर रिंग रोड के जमीन ला बेच के रामकुंड म जगह लीस अउ स्कूल बनवाइस, जेला बिन्नी बाई प्राथमिक शाला के नाव ले जाने जाथे। बछर 1993 म रायपुर म पंडित जवाहरलाल नेहरू मेमोरियल मेडिकल कॉलेज म अपन इलाज के दौरान बिन्नी बाई सोनकर ह देखिस, दूर दराज के मनखे मन जब इहाँ इलाज कराए बर आथे, तब ओमन ला बिकट कठिनाई के सामना करे ला पड़थे। रहना, खाना, पीना, सोना, बसना सब एक ठन खुला आसमान के नीचे होवत हे। ओकर हृदय दुख ले भर उठिस। अउ तब ओहा अस्पताल के परिसर म एक ठन विशाल धर्मशाला बनाए के निश्चय करिस। बिन्नी बाई सोनकर जी के एक झन सगा अशोक सोनकर जी उही मेडिकल कॉलेज म पढ़त रिहिस अउ ओकर प्रयास ले अस्पताल प्रशासन के डहार ले धर्मशाला बनाए के अनुमति मिल गिस। अउ ओकर बाद बछर 1993 म रायपुर के ओ बेरा के कमिश्नर श्री जे एल बोस जी ला अपन जमा पूंजी 10 लाख रुपया सौंप दिस। जुलाई 1994 म मध्य प्रदेश के स्वास्थ्य मंत्री अशोक राव जी ह भूमि पूजन करिस। अउ बछर 1997 म बिन्नी बाई सोनकर धर्मशाला भवन के उद्घाटन ओ बेरा के मध्य प्रदेश के मुख्यमंत्री दिग्विजय सिंह जी ह अपन हाथ ले करिस। श्री दिग्विजय सिंह जी ह बिन्नी बाई सोनकर जी के ये अनूठा दान के जोर शोर से प्रशंसा करिस अउ बिन्नी बाई सोनकर जी के जीवन यापन बर हर महीना 1000 रुपया ओला पेंशन दे के घोषणा घलो करिस। फेर बिन्नी बाई सोनकर जी ह ये पेंशन ला ठुकरा दिस अउ किहिस कि मैं चटनी अउ बासी खा के जिनगी ला पहा ले हूँ, फेर सरकारी सहायता कभू नइ झोंकव। आज हमन खाए पिए बर भले कतको संपन्न हन, फेर सरकार ह जौन गरीब मनखे मन बर योजना निकाले रहिथे, उहू म अपन चोंच ला मारे बर नियत ला गड़ाए रहिथन। अउ सरपंच के, पार्षद के पीछू पीछू घूमत रहिथन कि गरीबी रेखा म हमरो नाव ला जोड़ देतेव साहब, इही सोच के। फेर वाह बिन्नी माता, कोन माटी के बने रहेव आप। बछर 1998 म रायपुर नगर निगम ह प्रतीक चिन्ह अउ नगर माता के उपाधि देके ओकर सम्मान करिस। छत्तीसगढ़ सरकार ह बिन्नी बाई सोनकर जी ला मिनी माता सम्मान ले नवाजिस हे। करुणा अउ त्याग के पाठ ला पढ़इया बिन्नी बाई सोनकर जी 20 अगस्त 2004 के देवलोक गमन करिस। संगवारी हो, समाज बर कुछ करे बर पइसा कतका हे, ये मायने नइ रखे, सोच कतका हे, ये बहुत मायने रखथे। सरकार ह रायपुर जिला के भाठा गांव म ओकर नाव ले स्कूल खोले हे, जेकर नाव हे नगर माता बिन्नी बाई सोनकर शासकीय उच्चतर माध्यमिक शाला भाठा गांव। अउ ये स्कूल के निर्माण होइस हे 2 जुलाई 2009 में। ओकर करुणा अउ त्याग बर छत्तीसगढ़ सबर दिन ऋणी रही, सुरता करत रही। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े हस्ती के हमर डहार ले एक छोटे से परिचय। भाग 27 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा बिकट अकन ले जवाब आहे, यूट्यूब म, फेसबुक म, इंस्टाग्राम म। अउ लक्की ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकले हे, अउ वो नाव हे ललिता कुमारी जी के। ललिता कुमारी जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे ये। जय जोहार संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि नगर माता बिन्नी बाई सोनकर धर्मशाला भवन के उद्घाटन कोन बछर म होय रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन हमर ये वीडियो ला यूट्यूब म देखत हव, त हमर चैनल ला सब्सक्राइब करव। फेसबुक अउ इंस्टाग्राम म देखत हव, त हमर पेज ला लाइक अउ फॉलो करव। हमन अउ भाग लेके आबो। आज बर अतकीच, हमला देवा विदा। जय जोहार।